लाइन तो नहीं मारत होही यहाँ आके, कोई देखे तो नहीं आत होही, ऐसे करके ना मन में एकदम डाउट होय, पता है? हाँ, कि अब मैं प्रपोज करके रहूँ एला करके। चाहे कुछ भी हो जाए मोटी, I love you, ऐसे करके बस बोले हूँ। तने, हाँ, ऐसे बोलते हैं ना। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहले मोर बड़े मन ला प्रणाम। अउ छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। हाँ, त संगवारी हो, आज फिर से आप मन के लिए हमर लव स्टोरी लेके आ चुके हवन, जो कि पार्ट 4 हरे। और तीन पार्ट पहले से बन चुके हैं, आप मन नहीं देखे हो संगवारी हो तो जल्दी से जाके पार्ट 2, पार्ट 3 जल्दी से जाके देखो, है ना? और बहुत ही मजेदार कहानी है, आप मन एक बार देखो तो ये चौथा पार्ट है, सब समझ आही। और ये तो ऐसे भी समझ आ जाही, ऐसे टाइप के पार्ट हेबे, हाँ। इंटरेस्टिंग है। आज अपन के भैया मोला प्रपोज करे है ना, वो चीज बताने वाला है, है ना? तो वीडियो में शुरू से लेके एंड तक बने रहो, है ना? काबर कि कते मेर प्रपोज होय तबे तो पता चलही ना। कभी शुरू में भी हो सकथे, लास्ट में भी हो सकथे, बीच में भी हो सकथे, या फिर शुरू के एक कन बाद में भी हो सकथे। सही बोलो ना जी? अउ हाँ संगवारी हो, मतलब पार्ट 3 के हमन जो उम्मीद करे रहेन आप मन से कि जो रिस्पॉन्स आही हमर मन के संगवारी मन ला देख के, तो मोला ऐसे लगिस हे कि वीडियो ला देख के कि मोर संगवारी मन के उतना अच्छा मोर रिस्पॉन्स नहीं मिलिस हे करके, ऐसे लगिस कि हमर लव स्टोरी उतना पसंद नहीं करिस हे पार्ट 3 ला करके, है ना? तो उम्मीद है कि पार्ट 4 आप मन ला पसंद आही। अगर पार्ट 4 ही पसंद आही, मोला लगी कि मोर संगवारी मन के रिस्पॉन्स अच्छा मिलत हे, लव स्टोरी आप मन ला पसंद आवत हे करके, तब आगे के वीडियो बनाबो। इसन हमन ह यही तक अंत कर देबो, प्रपोज के बाद में नहीं बतावन लव स्टोरी ला आगे के। हाँ। हमन शादी के लिए कैसे मना हन, एक बाद प्रपोज करे के बाद कैसे रहिसे, घर में का है, ये सब नहीं बता सकन, काबर कि आप मन इंटरेस्टेड नहीं लुहू और तो मया दुलार नहीं दूहू, प्यार नहीं दूहू वीडियो में, तो कोई मतलब नहीं है बनाए से, है ना? हाँ। आप मन ला जब देखना ही पसंद नहीं है, तो हमन बनाना ही का पसंद रही भैया। हाँ, बहुत उदास लगिस संगवारी हो, आप मन पार्ट 3 ला मया दुलार नहीं दे हो तक, है ना? तो संगवारी हो, ये पार्ट 4 होने वाला है, तो एमा हमन बताबो कैसे प्रपोज करे रहे हन, कब करे रहे हन, ठीक है? तो अपन के भैया प्रपोज करे रहिसे वाला स्टोरी आज आप मन ला बताहूँ मैं, हाँ। तो स्टार्टिंग करथन? बिल्कुल भाई, देरी काबर करबो? चल बताओ, कहाँ से अंत करे रहे हन? तो संगवारी हो, अंत होइसे मोर 10th class से, मतलब कि मैं हा अपन मोर मार्क, मतलब कि मोर रिजल्ट बहुत घटिया आ गे रहिसे वाले स्कूल में, तो मैं हा टीसी निकाल के अपन दूसरा स्कूल में मैं हा चले गए रहेंव। वो है रावाभाठा में है वो स्कूल हा, मतलब कि बिरगांव के आगे में पड़थे, बंजारी मंदिर आप मन सुने होहू, कैसे जी? तो वहाँ पास में चले गए रहेंव, और अपन के जो जीजू है वो पढ़ाई वहाँ पे छोड़ दे रहिसे, मतलब कि कॉलेज करत रहिसे वो समय तो, है ना? अब मैं हा 11वीं क्लास में रहेंव तबे कॉलेज करत रहिसे, हमन की मतलब 2-3 साल के डिफरेंस रहिसे हमन मन के पढ़ाई में। अब वो इहाँ संगवारी मन ह, हमन बोले हैं ना कि वाले स्कूल जब चेंज करिस हे त ए ह कामा जा सकत हे ऐसे करके। हाँ। मतलब आप मन ला अनुमान लगा बर बोले हैं त कमेंट करके बताओ करके बोले रहे, तब वो झन संगवारी मन ह कोई ऑटो में बताइसे, कोई ह साइकिल में बताइसे, कोई स्कूटी में बताइसे, कोई बस में बताइसे। कोई बस में बताइसे। तो वो संगवारी मन ह सब सही बोलिस हे, काबर कि 3 किलोमीटर, 4 किलोमीटर दूर जाना रहिसे, है ना? तो आप मन के ऑप्शन, चार ऑप्शन दे हो ना, ओकर में से एक ठो सही है, नहीं, दो ठो सही है। सबसे पहले तो यह ऑटो में जाना स्टार्ट करिस हे, एक बाद में कुछ टाइम के बाद साइकिल पकड़ लिस। हाँ। तो साइकिल अउ ऑटो, हाँ, दोनों में गे हों मैं, हाँ, है ना? काकि बहुत दूर और एक ऑप्शन वो दे रहिस हे, भैया तोर सन जाथे का, ऐसे करके, तो मोर सन नहीं भैया, मोर सन नहीं जावत इससे। नहीं भैया। ऐसे कैसे कर सकूं मैं यार? नहीं हो सका, ये पॉसिबल ही नहीं है, एक साथ आना जाना कैसे? पॉसिबल है, आगे आप मन वीडियो में बने रहो, सब पता लगही बस। तो संगवारी हो, आगे के कहानी ये बताने वाला है। चल बता, सबसे पहले स्कूल गए हस तेहा ऑटो से, है ना? हाँ। एकर बाद? तो संगवारी हो, ओ समय रहिसे जून के महीना रहिसे और नया नया स्कूल खुले रहिसे, मतलब कि वो स्कूल है ना, वो जैसे कि पेपर ह खत्म होथे, ओकर बाद वो अपन स्कूल लगाना शुरू कर देथे, मतलब मई से ही शुरू कर देथे वाले और स्कूल इतना ज्यादा हार्ड हेबे, मतलब कि ओकर जो वो रहिथे, का बोलथे ला? स्ट्रिक्ट रहिसे सब नियम मन, हाँ, सब नियम कानून एकदम जबरदस्त हार्ड, कोई कॉलेज जैसे नहीं, एकदम बहुत अच्छा टाइम बाय टाइम आना, और कोई घूमना फिरना नहीं, ऐसे टाइप के स्कूल के अंदर में ही हमला सब चीज मिल जाए, नाश्ता पानी, कोई बाहर निकलने ही नहीं दे और जो स्कूल में पढ़े हो संगवारी मन ह, मान लीजिए बिरगांव हो, वो तो जानते हो, कौन से स्कूल के बात दूर दूर से आए वहाँ पढ़े के लिए, हाँ। है ना, माँ बंजारी गुरु नाम मत बता। ले चल, ठीक है, माँ बंजारी बस बता दे रहा हूँ, ठीक है, अब बंजारी धाम के जस्ट पीछे हेबे, अपन समझ जाओ। हाँ, तो संगवारी हो, ओ समय वो स्कूल ह खुल जाए, है ना। अब मोर वो स्कूल के फर्स्ट टाइम रहिसे, अब मोला पता नहीं कि एला कैसे पता चल गे रहिसे कि मैं वो वाले स्कूल में मैं ह एडमिशन ले डले हूँ करके। काबर, कैसे पता चलिस हे? यही पूछता हूँ करके आज तक महूँ नहीं पूछे हूँ। सब दोस्त यार से पता लगे हे संगवारी हो कि कैसे पता लगथे, मतलब कि पता चल जाथे। ते पता लगा हमें, तभी पता लगिस होही, टीसी कैसे निकाल दिस, कैसे जान डरिस हाँ, तो वही मैं सोच में पड़ गया रहा हूँ अचानक कि काबर निकाल दिस करके, है ना। तो पता लगिस कि एकर मतलब रिजल्ट खराब आवत हे करके, तो यहाँ दूसरे स्कूल में मतलब सब सहेली मन हा, सब कोई एकर पूरा ग्रुप मन हा, पूरा ग्रुप चले गए, एक झन बस नहीं भैया, पूरा ग्रुप चले गए, है ना। खाली हो गए रहना पर अपन सब एती सब पूरा ग्रुप एकर लेके पूरा वो वाले स्कूल में शिफ्ट हो गए मन हा, ऐसे करके। हाँ, तो मैं और वो फ्रेंड जो फेवरेट रहेन, ओ मन हा, हमन दोनों झन तो मैं दे, तो मैं मैथ्स में हो गया, नहीं, मैं कॉमर्स में हो गया, मोर फ्रेंड जो है मैथ्स में हो गए। तो दोनों झन हमन अलग ही अलग हो गए कुल मिला के, भले स्कूल एक ही टाइम में पढ़ते हैं। तो चलो, मैं टॉपिक में आथन। कंफर्म करे बर मैं है ना, सबसे पहले है ना जावे ना स्कूल, तो सबसे पहले मैं हा ये ऑटो में जावत रहिसे, तो ओ समय मैं हा बाइक में पीछे करत करत, ऑटो के पीछे करत करत एक स्कूल तक आवो। ओ समय संगवारी हो, काहे ना सुबह रहा है स्कूल हा, 7 बजे लग जाए वहाँ के स्कूल हा। हाँ, तो एकदम सुबह। हाँ, तो मोला घर से 6:30 बजे, 6:15 के ऐसे कुछ निकलना रहा है घर से। तो फिर मोला, मतलब, अपन घर से मोला ऑटो तक पहुँचना, मोला कम से कम मिनिमम 10 मिनट लगत होही ना जी यहाँ से, काहे कि बहुत दूर है मेन रोड हमारे घर से, तो वहाँ तक मोला जाना रहे। तो फिर मोर ऑटो में जस्ट मैं बैठते हूँ, अब पता नहीं एकर बाइक मोला कहाँ से दिख जाए संगवारी हो, आप मन ला बता देता हूँ, ओ समय मैं नाइट ड्यूटी करत हूँ, मतलब कि दैनिक भास्कर पेपर वाले हैं, जहाँ पेपर छपाई होथे ना, वो वाले कंपनी में काम करते हूँ। और वो कंपनी पूरा हमेशा नाइट ही काम चले, काबर कि नाइट में पेपर छपथे, नाइट में ही जाथे, पूरा रात भर में पूरा छत्तीसगढ़ में फैलथे दैनिक भास्कर। तो नाइट में काम करके मैं बिना सोए, मतलब नाइट में काम करे तो सुबह जाके सोना रहा है, लेकिन मैं नहीं सोवते हूँ एकर चक्कर में। मोला देखो करके मतलब। हाँ, तो एकर अच्छा, अब नाइट से आऊँ काम से, एक बाद जस्ट बाइक निकालो, अपन हाँ जुगाड़ में रहा ना, अपन अड्डा में, ये वहां से गुजरे, हाँ, फिर आगे ऐसे करके ना, फिर पीछे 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 जाना चालू। तो जैसे ही वो ऑटो निकलतिस ना, बस थोड़ा सा ही ऑटो निकले, ज्यादा दूर नहीं निकलत रहा है, एकदम थोड़ा से कुछ ही कदम, फिर एकर बाइक के ऐसे आना, ऐसे जाना, ए रोड से ओ रोड से। भी एकदम अकचका जाए कि अचानक कहाँ से आ गए। हाँ, काबर कि आजू बाजू तो कहीं नहीं दिखी है ना भाई, अब एकदम अचानक से आई ही इंसान है तो सोच भी, अरे कैसे आ गए। तो फिर मैं सोचा कि नहीं, कुछ खरीदे वरीदे के लिए आया होही, ऐसे करके एक दो दिन सोचे, फिर लगातार स्कूल तक भी पहुंच जाए। मतलब कि पहले वाले जो स्कूल में जो काम करते हैं ना, वही वाले काम हो गए। वही वाले काम हो गए रहिसे। तो फिर ना अब स्कूल तक भी पहुंच जाए, वहां पे कुछ बने हवय, मतलब कि का बोलथे, जो दहन वहन बोलथे, मतलब वो नवरात्रि में रावण दहन होथे ना, वही पास। सबसे बड़े रावण बने हे जो कभी नहीं मरे, वो पुतला हरे, सीमेंट के पुतला बना दे हे। ऐसे तो सब जगह रावण ह मर जाथे ना, लेकिन वहां के रावण कभी नहीं मरे, काबर के सीमेंट के बने हुए भाई। हाँ, तो वहां पे जाके मैं खड़े हो जाए और मैं जस्ट ऑटो से उतरे हूँ, फिर एकदम मोर तो जी एकदम धक धक करत रहे, काबर आहे स्कूल के पास में, काबर खड़े होही। तो फिर एक पल मोर मन के लिए कोई लाइन तो नहीं मारत होही यहाँ आके, कोई देखे तो नहीं आत होही, ऐसे करके ना मोर में एकदम डाउट होय, पता है। तो फिर वो ऐसे तो हो मोला जाए। एला मैं देखे बर जावा जरूर, लेकिन जब स्कूल पहुंचे ना, तो इतना एक से एक, इतना एक से एक मन दिखाई दिस, अरे एला का अब दूसरा पकड़ूं, ऐसे करके सोच डरे रहे हो। अच्छा बेटा, तो काबर नहीं करिस, काबर पीछे पड़ गइस? नहीं, लेकिन जो मोटी में जो क्वालिटी है ना, वो दूसरा में नहीं रहिसे। अच्छा। तेकरे कारण। अच्छा। समझे मोटी? तो फिर वो तो हो जाए सुबह के टाइम, है ना, ओकर बाद फिर दोपहर के टाइम, दोपहर में सोचो मई के महीना में कितना ज्यादा गर्मी रहता है, वो भी चलत हो, गर्मी के अंदाजा अपन लगा सकते हो। हाँ। तो वो मोर स्कूल छुटने के 2:30 बजे हो ना जी, 2:30 बजे सोचो इतना धूप, कड़कती धूप में ए हा वेट करत रहा धूप में खड़े होके। तो का करबे संगवारी हो, कुछ पाना है तो कुछ तो खो बर लगथे ना। सोचो। वही प्रकार से सोच लो अपन। इतना धूप में खड़े रहा है और मैं भी सोचे काबर आए होही, काबर खड़े रहथे, एकदम कम से कम लगभग हफ्ता भर ले खड़े ही रहा है, सिर्फ खड़े रहा है भाई। और मोर पास ना आए, ना मोला कुछ बोले, ना कुछ भी नहीं करत रही, सिर्फ देखे एक बार मैं समझ गए रहे हूँ कि कुछ मिलना जुलना नहीं है, है ना? खड़े होए से कुछ नहीं मिलने वाला है। एकर बाद ये है ना, छोड़ देंव मैं, आना छोड़ देंव उसने। तो ये सोचे बर लग गे। एकर बाद ये है ना, स्टार्ट करिस हे कुछ दिन के बाद साइकिल में जाना। कैसे? नहीं जी, साइकिल ला मैं बाद में करे हूँ। बाद में करे? हाँ, मैं हा, मतलब कि एकर आना जाना होइस हे, फिर बंद हो गइस हे, है ना? ओकर बाद फिर आना जाना शुरू होइस हे एकर। तो फिर दोपहर में छुट्टी होइस हे मोर, है ना? ओकर बाद में मैं हा, ओ दिन मोर फ्रेंड से कुछ मोर झगड़ा हो गई रहिस हे, बहुत ज्यादा झगड़ा हो गई मोर फ्रेंड से। मतलब ऐसे टाइप से झगड़ा नहीं होइस हे, सिर्फ गुस्सा गुस्सा वाले हमन झगड़ा रहे, मतलब कि एक दूसरे से बात नहीं करना, ऐसे टाइप में सिर्फ मुंह बंद वाले, एक दूसरे को कुछ नहीं बोले रहे। टूरी मन तो अक्सर उसने झगड़ा होथे, बस मुंह फुले फुला होथे। हमर लड़का मन है एकदम ऐसे, जैसे झगड़ा होइस हे, क्या बे, ऐसे करके बराबर चालू। हाँ, हाँ। तो फिर ना छुट्टी होइस हे, ओकर बाद गुस्सा हो गए, वही चीज झगड़ा हो रहे हों मैं, हाँ। तो फिर ओकर बाद ना मैं हा अपन ऑटो से उतर गेंव, जहाँ पे मोर स्टैंड है, उतरे के। तो फिर ओकर बाद ऑटो स्टैंड। हाँ, बंजारी धाम के सामने। नहीं जी, अपन बिरगांव में। अच्छा, बिरगांव में, हाँ। हाँ, उतर गेंव। बुधारी बाजार के जस्ट सामने। हाँ। वही एक ठो, मतलब, बिरगांव के एक दो ठो बस हेवे, यहाँ पास ऑटो रुकथे। हाँ। बुधारी बाजार, उल्ला आगे जात होही ता। अक्सर बुधारी बाजार के नाम से जानथे सब कोई। तो वहाँ पे ना मैं उतर गेंव। अउ वो दिन तो मैं गुस्सा रहे हूँ, मोर फ्रेंड मन से मोर बात वात तो करे के इच्छा नहीं रहिस हे, अउ फ्रेंड मन मोर साथ नहीं बैठे रहिस हे ऑटो में। हमन करीब चार पांच झन रथन, है ना, चार पांच झन रहत रहेन, तो ओमन ला छोड़ देंव, अब मैं आगे आगे निकल के, अउ दिन मैं गौर भी नहीं करेंव, काबर कि मैं अपन मूड में रहे हूँ, अपन गुस्सा में रहे हूँ मैं, हाँ। लेकिन ये तो प्रपोज वाले दिन के बहुत बता सकते हैं। हाँ। ओकर से पहले ना याद कर, मैं तो साइकिल में, ते नहीं जात रहे जी, नहीं जात रहे। अच्छा, नहीं जाते हो का? अच्छा, मतलब प्रपोज करे के बाद में साइकिल में जाना चालू स्टार्ट करे। मैं नहीं जात रहे हूँ। अच्छा। तो फिर हाँ, तो फिर कुछ भी मिलना जुलना नहीं है करके सोचा संगवारी हो। अब तो मैं अब ठान ले रहे हूँ कि अब मैं प्रपोज करके रहूँ एला करके। चाहे कुछ भी हो जाए, मोटी के ना मिले या हाँ मिले, ऐसे करके। कैसे? हाँ। यही हरे ना? तो फिर ऑटो से उतरे हूँ। तो नवरात्रि के कुछ दिन पहले के बात हरे। हाँ, है ना? गणेश पक्ष के गणेश पक्ष के समय के बात हरे। तो ये है ना, अगस्त के महीने। हिम्मत करके, बहुत ज्यादा हिम्मत करके, ये है अपन सहेली मन से और सबके, मतलब, देखो संगवारी हो, ये है वो हिम्मत समय करके नहीं जी। नहीं, नहीं, सुनो, हाँ। और वो समय ते ग्रुप में जावत है, हाँ। तब मैं सोचा, ग्रुप में जाते हैं, ला रोकवाऊं कैसे, ऐसे करके, है ना? अच्छा। तो अब एक दिन मैं, हाँ, इत्तेफाक से मैं जिन दिन ठान के आहूँ कि एला बोलना अच्छे करके। अब मैं का सोचे हूँ, ए हा, मैं हा, मोला देख डरिस हे, कुछ बोलही करके, हा, अकेला झुंड से अलग हो गए, ऐसे करके। अब मैं यही सोच के मैं एला प्रपोज करे हूँ। अब मोला पता नहीं रहिस हे कि ए हा ना अपन सहेली मन से झगड़ा हो गए करके। मतलब गलतफहमी चलत रहिस हे, गलतफहमी हो गई। मैं सोचे हूँ कि मोरे लिए भैया अकेला जावत हे और बढ़िया बात करही आही करके। लेकिन ये हा बाद में पता लगिस अपन फ्रेंड मन से हा झगड़ा होए करके, तब मैं बहुत हिम्मत करके अपन बाइक ला, मतलब बाइक ला रोके हूँ, है ना? जस्ट बुधारी बाजार के जस्ट सामने बाइक ला रोके हूँ। एक बाद मैं का बोले हूँ, एला रोकवा हूँ, रुके, हेलो, रुकेगी क्या, ऐसे करके? तो हाँ, ऐसे, हाँ, बोलो। बोलो। हाँ, बोलो। इतना गुस्सा में, हाँ, बोलो, ऐसे बोलत रहा है। काबर कि मोर माइंड खराब रही। वो माइंड काबर खराब रही, तो उन्होंने बताही, पहले बता ना, वो जो रिएक्शन रहिस तेला बता ना भैया। हाँ, बोलो, ऐसे करके बोलिस। एक बार मैं का बोले हूँ? बोलो, तू ही बता। मैं डायरेक्ट बोले हूँ, I love you, I love you, ऐसे करके बस बोले हूँ। हाँ, ऐसे बोलते हैं ना। के बाद मैं नहीं करती। मैं नहीं करती, बस यही जवाब है, मैं नहीं करती। मैं नहीं करती, मैं नहीं कर सकती ये सब। मैं I love you बोले हूँ तो एक आ जवाब दिस, मैं नहीं करती। तो संगवारी हो, यही हरे, एक बार डायरेक्ट चले गए। अब मोला बहुत ज्यादा गुस्सा आइस हे, मैं बाइक ला बुधारी बाजार के अंदर जस्ट घुसा देंव, है ना। एक बाद अपन गे हूँ घर, बिना खाना पीना खाए से पहले मैं गे रहे हूँ। एक बाद आके बढ़िया लगता खाना नहीं खा रहे? हाँ, एक बाद खाना से नहीं खाओ मैं वो दिन। मम्मी निकाल के रखे रहे खाना ला। मोर बेटा आगे, मतलब बाइक वाइक खड़ा करे हूँ तो मम्मी निकाल दिस खाना ला। हाँ, हाँ। मोर बेटा बढ़िया खाही करके ना सोचिस, लेकिन मैं नहीं खाऊँ, गुस्सा में करके मैं फेंक भी देंव खाना ला। ऐसे फेंकना नहीं चाहिए कभी भी, अन्न माता के अपमान नहीं करना चाहिए। लेकिन मोला वो समय गुस्सा आइस हे तब मैं हा फेंक देंव खाना ला, है ना। तो मम्मी भी एकदम सोच में पड़ गई, अरे कैसे करथे है ऐसे करके, कुछ तो गड़बड़ है ऐसे करके। मम्मी सोच डरे रहिस हे, अनुमान लगा ले रहिस हे, लेकिन चुपचाप हो गए, है ना। अब ये बताही कि एक काबर नहीं बोलिस करके। चल बता। अरे हो, वैसे मैं बोल रहा हूँ कि नहीं, मैं नहीं कर सका हूँ ऐसे करके। हाँ। काबर कि एकदम से आके मोला बोलिस ना। ए बता, ते मोला नहीं बोलेस तो तोर दिल में रिहिस का नहीं करके, मोर से ऐसे लव नहीं करो ऐसे करके? नहीं रिहिस। नहीं रिहिस? हाँ। हाँ, तो ओला बता, एक कौन से वजह से तेह नहीं बोले हस ना, तेला बता। तो संगवारी हो सब ए, मोला बता चुके, मोला भी पता है, लेकिन आप मोला बताइए अपने मुंह से। तो संगवारी हो, मैं एकर कारण ले नहीं करके बोल रही हूँ, काबर कि सबसे पहली तो एक लड़की ले ना अपन फैमिली की इज्जत सबसे ज्यादा प्यारा रथे, है ना। तो मोला अपन मम्मी पापा की इज्जत में बहुत ज्यादा प्यारा रहिसे, अउ मैं सोचूं कि अपन स्वार्थ के लिए मैं हा ये काम मैं नहीं कर सकूं ऐसे करके। और लाइफ में मैं कभी भी नहीं सोचे रही हूँ कि मैं ये काम भी कर दूँ करके। यहू आप मन ला आज आप मन के पास में ही बता देता हूँ। अच्छा जब पति देव बोला, लव करना है और ये काम कर नहीं सकूं, वाह, ये कौन सा बात है? मैं सुन ना, ते मोर फीलिंग और जबकि बचपन से है एकर, है ना? फीलिंग मोरो बचपन से है, एकरो है। ते मोर मन की बात पूछेस ना? हाँ। पूछेस ना? हाँ। तो मैं बता दूं ना जी। चल ठीक, बता। तो फिर मोर मन में नहीं रही। फाइट हो जाई फिर यही पा। अंत हो जाई फिर वीडियो के। तो फिर ना मैं हा बोले हूँ कि नहीं, मतलब मैं अपन मन में सोचे हूँ कि नहीं, ये सब काम नहीं कर सकूँ। अगर होना ही होई तो मोर मम्मी पापा ला मैं बता दूँ, ओमन अपन से आके फिक्स कर दी, अगर करना रही ता। ऐसे करके, पर मैं गलत काम नहीं करूँ ऐसे करके। और मन में बहुत ज्यादा डर भी हो गई से, काबर के प्रपोज कर दे रही ऐसे करके। हाँ। है ना, घर में का बोलही कोई, अगर ये बता दी घर में जाके तो मम्मी पापा कुछ बोल दिस तो इतना ज्यादा। फिर ओकर बाद ना मैं एकदम डरे सहमे अपन घर गे हूँ मैं भी अब। और वो दिन भी मैं भी खाना नहीं खा हूँ। सोचो, 2:30 बजे स्कूल से गे रहे हूँ, सुबह 7 बजे के नाश्ता करे रहे हूँ, ओकर बाद भी मैं कुछ भी नहीं खा हूँ, एकदम डरे सहमे अपन घर में जाके सो गए। मम्मी भी बोलथे, "आज ये चहकते हुए लड़की आज कैसे एकदम सुनसान हो गई, का हो गई हे ला?" ऐसे करके। मम्मी भी एकदम, "तबियत ठीक है ना बेटा?" ऐसे करके मम्मी भी एकदम चिंता करे लगे। मैंने, "सब ठीक है।" और उस समय थोड़ा घर में भी टेंशन होत रहिसे। घर में टेंशन ये सेती होवत रहिसे, काबर की घर में बोर एक तो, एक तो ये मन हा मतलब एकदम हाई सोसाइटी तो नहीं है संगवारी हो, दोनों घर है ना, नॉर्मल है ना। तो ओ समय पानी के हमर बिरगांव में बहुत ज्यादा तंगई है, और ओ समय यही तंगई के कारण एकर यहाँ बोर खनन के वो रहिसे है ना, खना गे रहिसे। खना गे रहिसे, लेकिन पानी हा उम्मीद से कम आ रहिसे, मतलब बहुत ज्यादा कम आ रहिसे। एकर घर में कुछ तालमेल चलत रहिसे, में बहुत कम हो गए, बहुत डिप्रेशन में रहिसे एकर घर के मन हा, है ना, कि अतना पैसा लगाहन और पानी नहीं आइसे, तो ऐसे करके बहुत ज्यादा डिप्रेशन में रहिसे, बहुत टेंशन हो गए रहिसे। तो अब मम्मी पापा ला देखते हुए टेंशन में रहिस करके, ए हा, वही समय टेंशन में भी और वही समय में गलत समय में प्रपोज कर दे, मोला पता नहीं रहिस कि टेंशन में है करके, है ना। तो ए हा बहुत ज्यादा वो परेशान हो गए अपन मम्मी पापा ल देख के, यही बात है नहीं बोले के कारण, शॉर्टकट में बतात हूँ अपन ला, हाँ। है ना। ए मोला बाद में बताइस ऐसे ऐसे प्रॉब्लम रहिस, तेकर नहीं बोले हम करके, है ना। त अब नहीं बोलिस हे, लेकिन मैं हा तो यही मानत हूँ संगवारी हो कि मोला नहीं बोल दे, मोर से प्यार व्यार नहीं करे, लव वव नहीं करे, ऐसे करके। हाँ। एक बाद छोड़ दे, है ना, कुछ भी चीज नहीं करे। एक बाद कुछ दिन के बाद, मतलब कि अब आगे के कहानी नेक्स्ट पार्ट में बताबो, लेकिन कुछ दिन के बाद में फिर से कुछ अउ किस्सा होइसे। किस्सा होइसे, ऐसे अब तो प्रपोज यही करे है ना। ऐसे किस्सा होइसे कि बहुत इंटरेस्टिंग कहानी है। और आप मतलब नेक्स्ट पार्ट में सुने मिलही, है ना? प्रपोज करे काबर कि ये वाला वीडियो 18 मिनट के बन के है, तो हमला दो जल्दी से विदा। और ये वाले पार्ट कैसे लगिस, आप मन कमेंट करके जरूर बताओ। और ये रहिसे प्रपोज, और प्रपोज करे भी हो और ये नहीं भी बोल दिस और काबर नहीं बोलिस, एमा आप मन ला देखे मिलिस हे। आप मन कमेंट करके बताओ ये वाले किस्सा कैसे लगिस। हाँ, संगवारी हो, मैं प्रपोज करे हो कि नहीं करे हो, करे हो तो कतना दिन बाद करे हो, कतना साल बाद करे हो, ओकर नेक्स्ट पार्ट में भैया, झुके बर तो लगथे ना, ऐसे नहीं पुष्पा झुकेगा नहीं, झुके बर लगथे भैया, एला याद रखो। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो ला बस अतने दूरिया तक रखत हन हमर लव स्टोरी के, है ना। तो वीडियो पसंद आ गई होही संगवारी हो तो ज्यादा से ज्यादा शेयर करू। अगर आप मन हमर चैनल में नवा आए हो तो चैनल सब्सक्राइब तको कर दू। वीडियो पसंद आ गई होही तो लाइक शेयर भी कर दू। और हाँ, कमेंट करके जरूर बताओ कि कैसे लगिस, कौन से पार्ट अच्छा लगिस और बेकार लगिस हे, कौन से अच्छा लगिस या बेकार लगिस, सब कमेंट करके बताओ। कुछ भी अगर अच्छा लगथे तो आप मन के हर एक कमेंट पढ़े बर हमन उतावला रहिथन, का अच्छा रहे बुरा रहे, कमेंट बिल्कुल कर दे करो, ठीक है। तो दो विदा, बाय बाय। जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ में। तब तक के लिए टाटा, बाय बाय।